मैं और कोई बाहर का 36 जात का कोई आदमी नहीं बोलता, सुरेश कोच बोल रहा है उल्टा। हैं? वो समाज का ठेकेदार बनना चाहवे है, हैं? समाज उसका नहीं भाई, माफ कर दो, कुकरे भी कर दो, यो कोई दिन का है कुकर से, के मेरा कुकर होगा, हैं? हाँ, के बेरा तड़के गुजर जे भाई, ये बार कृष्ण पंडित हाथ जोड़े बैठा रहो भाई, हैं? तो क्या अच्छा भाई? नहीं, ठीक व्यवहारिक बात है। इब गौतम ने गलत बोला, हमने माफी मांगनी पड़ रही है। सही बात है। हम भी जीम के आवां कदे, तो हमने सोचो तुम्हारा का एसपी सुल्तान है, का फलाना ने बका, ये तो चुटेला ने दुष्यंत ने भी गाल बका था भाई, उसका दादा था। हैं? दादा बना रखा था। दादा खूब है, आपका छोड़ के इसका यो दादा बन्या। हैं? अच्छा, हमने बोला दुष्यंत। अच्छा, हाँ। तो मैं एक बात कहना चाहूँ गौतम के बारे में। गौतम है म्हारा समाज में बड़ा बुजुर्ग आदमी है, नू बड़ा कोनी कहंदा मैं, कदे तन्नू सोचो भाई सारा देश तो बड़ा है, म्हारा बुजुर्ग सै वो समाज में। तो हमने कहने में तो कसर उसकी छोड़ी कोनी। फिर नू कहा करें, नहीं भाई, बेटा बाबू ने धमकाओगा तो हमें पंचायती नू कहोगे, यो क्यां का बेटा है, कहने में कसर नहीं छोड़ रखी। लेकिन ना तो समाज तोड़ा और ना उसकी भुका में आवां, समाज के गेल्ला रहांगे। ठीक, भाईचारा 36 जात का, और मैं 36 जात पे दोनों हाथ जोड़ के माफी मांगू हूँ, 12 खाप की भी पंचायत पर मांगू हूँ, और खापां पर भी गौतम की वजह से। क्यों, बड़ा बूढ़ा है, हम गाल नहीं बक सकते, हाण का होंदा तो थप्पड़ भी मार दिया करा, के खेल करा। तो हम इस करके हाथ जोड़ के सब पे माफी मांगा भाई, म्हारा बुजुर्ग सै, म्हारा समाज ते लगाव है उसका, इस करके माफी मांगा, और नहीं तो इसे अंड बंड मारे तो माफी मांगने का काबिल तो था नहीं फिर, लेकिन म्हारा बूढ़ा है, इस करके माफी मांगू हूँ भाई। सारी खापां तै मांगू हूँ, 12 ते भी मांगू हूँ, 36 बरादरी ते भी माफी मांगू हूँ भाई। म्हारे समाज में है, यो बुजुर्ग आदमी है, इसने गलत भाषा प्रयोग कर दिया, इस करके मैं 12 का चौकीदार होते हुए 36 जात का चौकीदार हूँ मैं, इस करके माफी मांगू हूँ। एक खातिर नहीं मांगता, 12 की तरफ से मांगू हूँ। अगर भाई इसी दादा गौतम ने गलत बोल्या है या भाषा गलत बोली है, म्हारा आपसरी का आणा जाणा, सारे निंदे निंदार, ब्याह शादी में रे, सगाई पे हम जावां रे, फेरे हम करावां, गणेश बना के थारे पे पूजा हम ले लिया, तो सारी चीज ले लिया। हाँ, फिर भी इसकी तो हमने खोण खातिर बैठा भाई, वो इसके कहने तो क्यों खुआंगे भाई? या समाज सोचो, 12 खाप सोचो, और खाप सोचो, 36 बरादरी सोचो। भाई, मैं तो मेरा हिसाब से, ब्राह्मण समाज के हिसाब से ले ले, मेरी बरादरी में है, बुजुर्ग आदमी, इस करके उसे कुछ फालतू नहीं कह सकता मैं। बस। किसी भाई ने कहना है तो फालतू कहो, उसकी छूट, क्यों अगला गलत बोल रहा है। हाँ, तो कई आदमी तो नू भी कह देता, मैं वाल्मीकां गेल्ला होक्का पी लो, चमारां गेल्ला पी लो। मैंने मेरा छोरा तो सुट्टन करया था, सारे पी गए मेरा होक्का। हैं? सारे जीम के गए, 36 जात मेरा गाम में। मेरी माँ मरी, उसका जग 84 गामां का करया था, उसमें नुए कौन मेरा कौन था। कल दुष्यंत आ रहा था, होक्के भर भर मैं जोर पी गए हुए, मन्ने के बेरा यूं कौन से जात के थे। होक्यां का भी जिकर है, 12 की पंचायत का है, 12 का प्रधान का। अगर फलाणा नाइयां गेल्ला होक्का पी लो, कुम्हारां गेल्ला पी लो, कई तो बामण भी मांस मट्टी खांदे हो कि मैं कोनी खांदा, ना होक्का पींदा, मैं अब सीखूं, नशा सीखूं। लोग तो नू कहें दारू ते दूर रहो, होक्यां ते दूर रहो। तो लोग पंचायती नू भी कहें, भाई, इनका गेल्ला होक्का पी लिया, हम तो सारे होक्का पी लिया। भाई, मेरे जजमानो, हाथ जोड़ के कहूँ, इस बात ने ज्यादा ना फैलाओ। हम थारा धोरै हाँ, चाहे आधी रात बुलाओ, चाहे दिन में बुलाओ, चाहे क्यों ही बुलाओ। हम बुजुर्ग कहा करते, हम तो सोरायण और संदोलिए बामण तो बाडड़ा का इंतजार है। हाँ, बता दी, बूढ़े लेके आए थे भाई, हमने तो बुढ़िया बस सुनी वाली बात सै। मैं तो दोनों हाथ जोड़ के, चाहे एक टांग ठुआ लो, मैं तो माफी मांगू भाई, समाज में खराबी ना होने दो बस। मेरी तो भावना यह है, हमने ना गौतम ते लेना, ना किसी राजनीति ते लेना। अर गौतम को मैंने फोन करया, दूसरे सरपंच साहब ने कहा, मन इसकी तो ये बेरा की ढंग तक कहा, मैंने तो और भी ढंग तक कसूत कह दिया। और उसकी बुलाऊंगा, चौंतरा पे, 12 का चौंतरा पाओगा, 12 में माफी मांग के जाएगा। 12 वाले बोलना, तुम तो कह दे। हैं? जो 12 वाले बोल रहे हैं। हाँ, 12 वाले मैं कह दिया, वो सारी खापां का हाथ जोड़िया मैं तो। मैं एक खाप तो नहीं, थोड़ा 12 खाप तो थोड़ा का, मैंने तो सारी खापां का हाथ जोड़ के निवेदन करया, भाई माफ कर दो, कुकरे भी कर दो, यो कोई दिन का है कुकर से, के मेरा कुकर होगा, हैं? हाँ, के बेरा तड़के गुजर जे भाई, ये बार कृष्ण पंडित हाथ जोड़े बैठा रहो भाई, हैं? बेरा पाटा आदमी का, आप बैठे अपना के बेरा भाई। म्हारा काम है समाज को ठीक रखना। कोई भी ब्राह्मण हो, जाट हो, हम सबने मिला के रखांगे भाई। 36 जात मेरा धोरै है अर मैं 36 जात का सेवक सूं। रात का चौकीदार मैं हूँ, दिन का चौकीदार तो हम सो, अपना अपना घर संभालो, कोई गड़बड़ नहीं होने जाए म्हारा समाज में। कोशिश यह है भाई, बेटी जो तू इतना तेल लाई फिरता हो तो मेरा क्या अच्छा भाई। नहीं, ठीक व्यवहारिक बात है। इब गौतम ने गलत बोला, हमने माफी मांगनी पड़ रही है। सही बात है। समाज के हिसाब से मांगू हूँ, गौतम के हिसाब से नहीं मांग रहा। क्यों, मेरा समाज में है वो। बिल्कुल जी, बिल्कुल। अर फिर बुजुर्ग से। बिल्कुल। हाँ, तो हाण का हुंदा तो करा के खेल हो ले रे। हाँ, हाँ। बता दी, करा के खेल हो रे। मैं हर खाप से ये हाथ जोड़ के प्रार्थना करूं भाई, इससे ज्यादा ना बढ़ाओ। गलती कर दी, माफी मांग ली होगी, उससे नहीं आड़ै, मैं तो 12 का चौंतरा पे जरूर बुलाऊंगा, 27, 28 ना होगा मेरे ख्याल में। हैं? तो चौंतरा पे लोगां स्यामी स्टेजे पे कुहा जुआ, तू ये करके कह दे सी, भाई गलती होगी। अरे वो आगे करेगा तो भाई मेरा भी के लिहाज सै भाई। हैं? सै किसे पे लिहाज? ये मेरा छोरा उड़ै कुआ खोद जावे, बता, मैं तो पंचायत में बैठा, मन्ने के बेरा भाई। हम तो एक बात ना जाणा, समाज 36 जात को साथ लेके चलेंगे, हर बात में दुख सुख में साथी रहेंगे भाई। ठीक, हमने राजनीति आले तो कोई मतलब नहीं, ना टिकट लेनी, ना म्हारे वोट से मर्जी आओ किसे दी देवा। है, हम तो इब भी दुष्यंत ही वोट दिए थे, अर इब भी दुष्यंत आया था घर आता, न्यू बोला दादा चाह पीऊंगा आज भाई। उसके गैल मैंने के बेरा कुम्हार था कि चमार था, कौन था, बेटी होक्का पी के म्हारा एक बूढ़ा बोला, तन्ने तो होक्का खराब कर दिया। भाई आड़ै बेरा सै, फोटो उतारूं मैं, यू कौन सै? हम भी जीम के आवां कदे, तो हमने सोचो चमारा का एसपी सुल्तान है, कैथल होया करदा, हम पंचायत भी की एक छोरी का मैटर था, और न्यू बोला भाई चा मंगा दी पंचायत खातर, गांव के थे, म्हारा गुलाबो और जुआ करते जित। न्यू बोले भाई हम तो पी के आए हैं, पी के आए, न्यू बोला चमारा का तो चा कोनी यार, या दुकान पे तैयारी। हालांकि चा मन्ने पीनी पड़ी, कल न कैथल एसपी था वो। और न्यू बोला, दादा कुकर करा काम, अपने गांव की छोरी करना पड़ा। न्यू बोला, ये तो मेरी चा भी नहीं पींदे। न्यू बोला, को चमारी ने बनाई है? क्यों, बुजुर्गां में ये भावना थी। ये कोनी, इब तो म्हारे छोरे के मेरा रेहड़ी बंडे खांदे हो मेरे यार, हैं? किसके ठेकेदार बनांगे हम? समाज की तरफ से और भाईचारे के हिसाब से मैं गौतम की तरफ से मैं माफी मांगू हूँ और दुनिया का माफी, उसका स्यामी दुनिया का माफी भी मंगवावा, कोशिश से या। देख, गाल ऊपर तो बकी कोनी जांदी, मेरा बाप ते भी बड़ा है भाई। दादा, एक बात और, मतलब उसके खिलाफ भी, ब्राह्मण समाज के खिलाफ भी किसी ने भाई, ब्राह्मण खिलाफ, तुम एक बताओ। हाँ, सुन लिया, मैं समझ गया। वो दादा को, एक मिनट, दादा गौतम ने बयान दे रखा उसने, हाँ। और उसकी फिर माफी भी मांगी, आधी अधूरी माफी मांगी, पूरी को नहीं। लेकिन उसके खिलाफ, ब्राह्मण समाज के खिलाफ विदेशी डीएनए इसी सी बात बोली है, उनके बारे में आपकी भाई, उनकी टिकट लेनी है। सर, सुनो, उनकी टिकट लेनी है, इलेक्शन लड़ना है, मुख्यमंत्री बनना है। हमने कोई मुख्यमंत्री नहीं बनना, ना को बनावे, चाहे धोली कर ले, बनावे कोनी, कदे तो हमने सोच दो कि भाई हम ठेकेदार बनांगे, हम इनका गैल मिलके तो चौधरी बन सका। हाँ, ये समाज, जाट समाज के गैल, नहीं तो हमने कोई चौधरी नहीं बनाऊंगा। ये भी गौतम ने क्या करा, ये आड़ै लोगां ने तीन पे बना लिया, दो पे, चौंतरे पे बुलाया, वो जो सानू कहे नहीं, डीएनए टेस्ट करावांगे, फलाना करांगे, उसे जी कहा था, दादा गौतम थोड़े पीसे दे चौंतरे पे। मैं बोला, भाई कितने दूं? 51 लाख रुपये दे के गया भाई, ये मेरा गांव के बैठे नहीं दिया तो बता दियो, और लाख रुपया आए भी साल में दे हो, तो चलो उसका फर्ज था। क्यों नहीं बोला, मैं 12 नहीं जिताया हूँ, सतरोल तो हार के आ रहा हूँ, जिताया भी 12 ने है। तो फिर लकड़ी किसका मुंह था मेरा, ये बूढ़ा आदमी है, अभी के कुआं में गेरां, के रेल में चढ़ावां इसी। फिर बयानबाजी दोनों काने तो बंद। दोनों पासे तो एक है हमारा 12 में, प्रधान जी, 12 में एक आदमी बोलता है उल्टा, मैं और कोई 12 का 36 जात का कोई आदमी नहीं बोलता। सुरेश कोथ बोल रहा है उल्टा। हैं? वो समाज का ठेकेदार बनना चाहे है। हैं? समाज उसका नहीं है, समाज 36 जात का समाज हो भाई। और हम भी उस पर भी माफी मांगा। चलो, मैंने तो बाबा वाला मैटर में कहा था करके, मैं बोला, मेरे जजमान है मेरे, मैं तो पैर पकड़ लूंगा। क्यों बाबा के खड़े में खड़े हो रहे हो, उल्टा होगा तो दबा देंगे। फिर भी ना, तो हम तो रेल बंद कर दो मेरे यार, म्हारा भी तो साले का कासन भी कोनी उठे, साले बिना म्हारा काम करे चल लगा। हैं? हाँ, फिर यह तो हम तो नहीं, पहला बूढ़े न्यू कहा करते थे, सुनी हुई बात है, मेरे धोरै तो बात नहीं। न्यू कहा करते, बामण ने खीर खुआ दे, पेट में अंगोछा फेरे दे, उसके बळद जोड़ ले। करया करते। और कौन न्यू कहा, छोटू राम फलाना, छोटू राम का फोटो मेरी बैठक में नहीं लाग रहा हो तो असल माँ बाप का बीज नहीं। क्यों? हमने न्यू बेरा है, इसकी के के कर रखा है, किसे स्याणा आदमी ने बताया है? छोटू राम के म्हारा था कोनी? सबके थे। फिर? बड़े आदमी सबके पूजनीय होते। आज न्यू कहा छोटू राम ने गाल बका, फलाना ने बका, ये तो चुटेला ने दुष्यंत ने भी गाल बका था भाई, उसका दादा था। हैं? दादा बना रखा था। दादा खूब है, आपका छोड़ के इसका यो दादा बण्या। हैं? अच्छा, हमने बोला दुष्यंत के भाई का ब्याह था, हम सरसे भी गए। न्यू बोला तो थोड़ा लाडू खाण गया, न्यू गया, न्यू गया। मैं बोला तू थापे 5100 रुपये लेके आ रहा रे। हाँ, तू तेरा पोता का ब्याह, तू तो दिल्ली होटल में बैठ जो, हम उड़ै रेत में बिस्कुट खावां हां। नहीं, व्यवहारी बात तो यह है भाई, इसका कोई स्टैंड नहीं भाई, यो करा के कह दे। और हम तो इसके बालक ला लो, समाज के ला लो, इस देश के ला लो भाई, हम तो माफी मांगणा पैसा। नहीं, बम तोड़े नहीं, या बात सहन होने की कोई नहीं थी। ये तो म्हारा बारा ठीक सै, म्हारा समाज ठीक सै, लेकिन हम किसी की काट नहीं करते। अरे गौतम के खिलाफ क्यों तो एक लुगाई ही बोल रहा है, क्यों एक और बोल दे, क्यों और बोल दे, बोलने दे भाई। हैं? कुछ विपक्ष में गाल में क्या करे, नहीं, कुछ स्याणा होया करे, ये भी स्याणा हो रहा गौतम है, माफी दे दे मांगा यू, नहीं गाल बकर, नहीं तो जमा नहीं मांगा था यू। हाँ, बता दी। हाँ, नायब सैनी का भी जिक्र करे थे, कहते कि भाई इसका टिक्का कर दे, राम बुला ले। ये सुरेश कोच ने कही भाई। गलत कहा है फिर। हैं, फूफा कह ले, एक वा सिक्कम है, वा न्यू बोली फूफा कह दो। नाम ना लो जी किसी का। मैं नाम लेने के डर से बैठ, माफी मांगने लग रहे। हाँ। फिर मैं तो तमनु को खड़तल को। और दोनों बात नहीं चल रही है। हाँ। हाँ? एक तुम्हारी बात क्या है? ले, एक और दियो जी। और पड़े। ये रहे, ये रहे। हाँ? भाई, दादा कृष्ण ने रामकुमार गौतम जियां की जगह विधानसभा में बैठाण का है। आड़े माड़ा ए कदर कोनी म्हारे भाईचारे में। यार, ये गौतम की जगह मन्ने बिठा दो और बामण न्यू कहे, 10 किलो गोबर खा जाता। सुंदर पाड़ेगा, क्यों मरवाओ मन्ने? मेरा ही घरा रहने दो भाई, मैं तो बाहर में हाथ जोड़ के नहीं जाना। एक के बना फिर मैं पैसे दे उड़ जाए बस। हाँ, वो भी मारा ऐसे फिर न्यू कहेंगे, यूं भी गोबर खाना है। भाई, बहुत ही सटीक और मजबूत बात श्री कृष्ण शर्मा जी ने कही, और मेरे ख्याल तै सारी बातां का तोड़ हो गया। इब कोई ऐसी बात बच नहीं रही जिस पे आगे कोई लंबी छेड़ा बात ने व्यवहारिक तरीके तै बात।